अरे कि ट्रेनिंग स्टार के आइल जमाना न्यू मेटर ध्यान ट्रेनिंग न्यू स्टार मेटर यूट्यूब पर चढ़ी। हमली दबंग स्टार ट्रेनिंग स्टार अहिरान स्टार हाँ पहले ना होत रहे लेकिन जब खेसारी लाल के गाना ट्रेंडिंग में जाए लगल हाँ तब से जाने लगल कि ट्रेंडिंग स्टार हाँ खेसारी जी। जी कहलाए लगल। सही बात एगो सही गरीब बात। घर के लड़का जिसको साइकिल पर चढ़ने का पैसा कौड़ी नहीं था आज 2-2 करोड़ के गाड़ी पर खेसारी जी चढ़ रहे हैं। ये आप सब का हमने गरीब घर के लड़कन मानी राजीव भैया स्प्लेंडर पर चढ़े के हमने का औकात नहीं है और अवे सबके पैसा से स्कॉर्पियो ले आई 20-20 लाख पर हमहू चढ़ता नहीं बाबू के लिए आई तो हमनी का देन है कि तोरा स्कॉर्पियो लिया गइल लेवल हां बाबा हनो तोहरे दिन हो लेवल लाग तब हमरे देन है कि स्कॉर्पियो खाड़ बा एगो हम ही बच के आइले हां हम मानी तो चक्का पर बैठ के आई ले कचार देला घोरत अरे कि ट्रेनिंग स्टार के आइल जमाना अरे इनका आगे न कोई बतराना ओह कि ये भैया देखो कोई सुनया इल जमाना हो खेसरिया आज जाना हो देखा पैसा नया ना हो के सरियो दादा जाना हो गई। देखो कोई सुनया आज जमाना हो खेसरिया भैया जाना हो कहे भैया देखा पैसा नया ना हो के सरियो दादा जाना हो गई। आगे बनावा के कैसे बनाई हम फोनावा पे कतो न बनाई आगे बनावा के कैसे बनाई कहे जब जब पूरा भैया हो मन बुझे कहे जब जब पूरा भैया हो मन बुझे ए पैसा नहीं आयो जमाना हो के सरियो दादा जाना तने यूट्यूबर चैनल खातिर सब कुल गीत गावता नहीं फिर हम आइब रहा सबके ओरिजिनल में ए हमरा के राजीव भैया के तरफ से बहुत रुपया का पुरस्कार मुकुल खेसारी जी के तरफ से पुरस्कार हाँ हार्दिक अभिनंदन बा काम मुकुल खेसारी जी एक तरफा काम अच्छा नहीं है भैया ये बात अंतरा के भाव सुने मुकुल भाई 40,000 दे जब गुड्डू रंगीला के जमाना आई हाँ अरे गुड्डू रंगीला सबके जींस कोइले ढीला ढीला गुड्डू रंगीला सबके जींस कोइले ढीला ढीला जब उनकर गीत आई तो बड़ी बजल अरे गुड्डू रंगीला सबके जींस कोइले ढीला ढीला अमारी के ब्लेड कलुआ को देलस गीला ढीला अरे अरे पवन सिंह भइले चली दरवे कर दीवाना हो के सोनिया आज जाना हो गई कतना दिन से एगो लड़की रही मेरा में हम लय कमलवास कुमार गावे ललन तागड़ा तागड़ा अब
बात बना के भइल प्रयास दुगो लांगड़ा लांगड़ा के कृपया गुड्डू हलचल लांगड़ हो गए भीख उख दीजिए भाई। हाय देख दुगो प्रयास लांगड़ भइले। हाँ, एगो अरविंद सिंह अभियंता हाँ आ एगो जितेंद्र यादव बेचारे मर गइले। रामाशंकर स्वर्गीय हो यादव के गइले। भतीजा वो ये गोर से लांगड़ हले हाफ आ अरविंद अभियंता दोनों गोर से बाड़े लय कमलवास कुमार गावे ललन तागड़ा तागड़ा आ बात बना के भइल प्रयास दुगो लांगड़ा लांगड़ा अरे अब बोल के सुनी गई तरी ठाकुर के गाना हो केसरिया आज जाना हो